आए नै तो वार ना होई हजी, इब्बे थमनै फोन कर दिया, फिर थम कर ल्यो बात। कोई ना, एक बार समझा द्यो, दे देवांगे एक दो दिन में। थोड़ा आच्छा ढंग से, उन्नै भी बेरा है इतना तो। चल ठीक है, करूँ बाद में बात। बटेऊ का फोन था जी। हाँ। के कहवै है, जाण की तैयारी कर रही है? माँ, 2 घंटे होए आई नै, इब ती पहला खंदाओगे के? बाबू देखिए, मेरी भाभी से किसी बात कर रहे हैं। बेटा, चिंता हो जाए माँ बाप नै। घर में तो सारे ठीक तो सै ना? हाँ बाबू, घर तो मदांग ठीक थे। इब इसा है, मैं तो न्यू सोचूं भाई, आई है मिलण खातर, हो सकै है भाई, या फोन पर बात हो रही है तो जाती होगी उल्टी है। के बात माँ, राज्जी कोनी के राख नै? चली जाऊंगी मैं तो। अपणे बाळक तै कुण छिक्या है? डट जा, दो चार दिन डट जा, महीना डट जा बेटी। हाँ, फिर नू कह ना। अब बेटा, म्हारै तो खुशी है, तू रुकेगी तो। और दो बात तेरे लिए करांगे। ना, सरसम आज आएगी अर कटवा के जावेगी। कैसी माड़ी बात करण लाग रही है माँ, आज तो सरसम ए कटवाई है थारी। आए, बाळक होंगे तो काम भी करवाएंगे। इब तू के सोचै है, माँ रोटी बणा के देवेगी? रोटी बणा ले। मैं तो आराम करण खातर आई थी बाबू, आंदे काम बताण लागी, देखिए। बेटा, घर के काम करे कर। ठीक सै, बणा दूंगी रोटी। इब चाह तो प्या दे। मैं ले आऊँ चाह बणा के ना, न्यू कर। मैं आपे बणा लूंगी माँ। अच्छा, न्यू बता। हाँ। और थम ठीक ठाक सो? हम तो कती है ना, ऐश की नींद तो सोवां हां। तू तेरी सुणा दे, तेरी सासू ठीक सै के सुधरी के ना? सुधरणा माँ उसका क्यों है, जब बहू आगे आगे काम करेगी तो। ए, सासू की छोड़, तेरा सुसरा तो ठीक सै ना? मेरा बड़ा यार बात सुन। तो भी ना कर बाबू जाके ना, हम तो जाके देखते कोनी थारी छोरी सुखी है के दुखी सै। इतने काम हो जाए बेटा घर में, हर बार त्योहार बतावां ऐसा। एक बात सै, सविता है ना अपणी, वा ना बोलती कती भी, वा कती शांत रहेगी, इसकी जबान चर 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 चालिए जा सै। हाँ, या तो मन्नै बेरा था, अक मैं देखी नहीं, उसका नाम आया नहीं। और साची, वा भी आण ला रही है। हाँ। के कहो बाबू? फोन आया था बेटा, वो भी पहुंचण ला रही है। के बात है, तू राजी कोनी होई, तन्नै तो खुश होणा चाहिए, अक मेरी भाण आवै सै। खुश उसका कर होणा चाहिए, जो आंदे दाऊं बोले, वा तो आंदे खाऊ पाड़ू राखेगी मेरे गेला। अरे बेटा, तू कौन सी कम है? अर वा तो छोटी है, फिर भी बाळक बाचेगी, तू तो बड़ी सै। छोटी कोन बाबू वा, इस घर की दादी सै। उषा, मेरी बात सुण, बाद में पछताओगी, बाळकां रळ जाओगी ना तो दोनों भाण मिलण तै भी तरसोगी। इब तो थारे हांडण फिरण के दिन सैं। मन्नै उसतै मिलणा भी कोनी माँ, अर ना मन्नै उसकी जरूरत है। मैं न्यू कहूँ ना, एक दो दिन खातर इस घर में आऊँ ना, तो उसके धोरै फोन ना करया करो बस। ए, उसका आया था तेरे बाबू का धोरै, उसनै खुद करया सै। अर बेटा, म्हारे खातर तू भी इसी है अर वा भी इसी है, सै तो म्हारी औलाद ए। अर दोनों नै बराबर राखण लाग रहे सां हम। कित्ते कोन राखती माँ तू बराबर, मन्नै बेरा सै। अरे क्यां तै कोनी राखदे बेटा, सारी चीज थारी करण ला रहे हां। तेरी माँ थारी पलक बिछाए बाट देखी जा है, बेटी आऊंगी, बेटी आऊंगी। बाबू, फिर वा हफ्ता पहला आ ना रही थी, इब के जरूरत थी उसनै आण की? अर मन्नै हो गया 8-9 महीने आया। कहवै तो है, छोरी नै धमकावै मत ना। देखिए, इसके मन में इतना क्रोध है। ठीक सै माँ, बुला ले, मैं न्यू कहूँ, आरती उरती की थाली तैयार कर ले, आण लाग रही है। तेरी आरती तारी है तो उसकी भी तारूंगी। या दो चार ना सुण ले, इतना मानना कोई नहीं। इसका दो चार टेक दूंगी ना, फिर या टिक भी जावेगी। इसनै पड़ सै आदत। सारा बचपन काट दिया ना लड़दे लड़दे। सोच्या ब्याह पाछै सुधर जाएंगे, ये तो ब्याह पाछै और लड़ण लागी। शुक्र है घर में ना ब्याही, ना तो अगले के बिगाड़ दी। नासे पिट जाता संभाल के। लागै सविता आ गई। छोरी आ गई। हाँ, जाओ, जाओ, मैं भी आऊँ हूँ आरती की थाली लेकर नै। आ गई सविता बेटी। बाबू, राम राम। राम राम बेटा। राम राम माँ। ए, राम राम बेटी। ठीक हो? अरे। कै फोन कर लिए बाबू थारे धोरै, लेण भी ना आए थम। बेटा, थोड़ा सा काम हो गया था, खेत में जा रहा था। अरे देखी तू, आशा नै देख देख खुश हो जाएगी। आशा नै? और आशा आ रही। माँ, वा क्यों बुलाई है थमने, जब थमने बेरा था ना मैं आण आली हूँ? बेटा, हम तो तन्नै सरप्राइज देणा चाहवां थे, दोनों बाहण कट्ठी हो जाएंगी, राजी हो जाएंगी। इसा सरप्राइज? सरप्राइज कोनी, यो तो शौक है। तन्नै तो खुश होणा चाहिए, तेरी बड्डी भाण सै। क्यों खुश होणा चाहिए माँ? मुंह के भी बोल कोनी म्हारे। अर थमने खुद ने सोचणी चाहिए, जब थमने लड़ाई करवाणी थी तो दूर तै बता दो। अर बेटा, हम क्यों लड़ाई करवावां थे? हम तो न्यू सोचा था थारी लड़ाई खत्म हो जा, दोनों बाहण मिल जाओगी। बाबू, बस रहण दे, ठीक है, मन्ने कोई लड़ाई खत्म ना करणी, और मैं उसकी शकल भी देख कर राजी कोनी, मैं तो उल्टी ए जाऊं हूँ। सुण तो बेटा। छोरी, मन्ने भी कोई शौक ना तेरी शकल देखण का। ओ तेरी का, या किसकी शकल दीखगी? मेरा तो सारा ही दिन खराब जाओगा बाबू। इतना बढ़िया मूड बना के आई थी, अक ले माँ बाबू ते मिलूंगी जाके। हाँ, हाँ, तन्ने नू बेरा था ना मैं आ रही हूँ, जब आई से तू। ए बेटा। हाँ, बाबू का तो बात है। मन्ने जै नू बेरा होता ना तू आ रही है, तो आड़ै आण ते बढ़िया मैं तो वृंदावन के नहा ल्यूं। अर ए बेटा, ए चुप हो जा छोरी, चुप हो जाओ। चलो बैठो, बात करांगे। मैं ना बैठती बाबू, मैं तो उल्टी ए चली जाऊंगी। ना, ना। थमने लागे अक इसकी गेल मैं एक घर में रह सकूंगी? मन्ने भी कोई शौक कोनी तेरे गेल एक घर में रहण का। मैं जाऊं झोला ठा के ने, तू तो इनकी लाडली है, तू तो रहेगी अड़े। रहूंगी मैं तो। के मान जा माँ, तू इसने ना सुणांदी। अरे बेटा, लाडली तू भी म्हारी है, म्हारी दोनों लाडली है बेटा। हम के लेणा ये? मैं तेरे की तरियां भूखी कोनी लेण की। तू अर तेरा लोग लेण के भूखे हो, जब थमने जरूरत पड़्या करे ना, जब ब्याह करा अड़े भाजे, ऊं ना हो थम। देख ले बाबू भी इसने। बाबू के देखेगा? बाबू ने बेरा। छोरी, कट जा तू। अर तू चल भीतर, चल, चल तू भीतर। डांटण लाग रहे थम, इसने ना डांटो। हाँ, मैं क्या डांटेंगे? ओहो। मैं नाट्या था, दोनों ने कट्ठी ना करिए, या महाभारत पक्की माचेगी। मन्ने के बेरा था अक ये दोनों बाहण फेर न्यू जिद्देंगी। ये के आज की जिद है? बचपन गुजार दिया, ये ब्याह पाछे भी इनका यो हाल हो रहा है। इनका तो न्यू भी शर्म कोनी कि माँ बाबू हमने धमकावे है तो मान्ने जावां। या ही शर्म हो तो लड़ाई ना कोनी है। ठीक रहा स्याणा, ये ना सुधरे। मैं तन्ने कहूँ हूँ, इन्हें सूट साट दुआ के भेज दे। तू जा, चाल पड़िए गैल मेरे। ना ये नहीं मानेंगे, बाजार में मेरी बेइज्जती करवा देवेंगी। दोनों ने न्यारी न्यारी ले जाइए, कट्ठी क्यों ले जा तू? ले, मैं तो ले जाऊंगी, फिर भी इनकी रूढ़ी माचनी है माचे। एक के तो सूट ले राखे से, एक ने सूट दे दिए, तो धर राखे, अरे एक ने बाजार में ले जाके सूट पड़ा लिए। ठीक से, जो पहले आई थी ना, उसने कह दूंगी, यो सूट तेरा ले रखा है, भी ले जा। हाँ। और सविता ने ले जाऊंगी मैं। हाँ, सविता ने ले जाइए तो। ठीक है। फिर रुपये तो दे दे के मैं। रुपये अलमारी में तै ले जाइए। अरे हाँ, या भी ध्यान रखिए, कदे रुक्के मारण लाग जा, आज तन्ने सूट दुआ के ले आऊंगी, सविता सूट दुआ के ले आऊंगी। ना बाबा, मैं तो डरूं सूं पहले ए, मैं तो चुपचाप ते ले जाऊंगी। और चाले। अर दोनों ने न्यारे कमरे दे दिए, कदे एक के कमरा में फांसी खाई पावां। फांसी ना, दोनों के खुले बाल सै, ये तो चिपट के न मर सके हैं। बेरा ना, आगे के हाल हो इनका। अरे ये उड़े क्यूकर बनती होगी इनकी? ठीक से दोस्त जा। लोग कहा करे, जिसका बेटी हो भागवान होया करे। मैं देखूं किते तो होवे तो। बेटा। हाँ, उषा, बाबू। बैठ। ठीक से जी, करूँ थोड़ी देर में। के बात है बेटा, सवेरे ते देखण ला रहा हूँ कि वो घणे परेशान लागे है। ना बाबू, इसी तो किमे बात कोनी, बस। के बात हो? साच्चे बता, के बात? स्कूल तै फोन आया है छोरा की फीस खातर, और रुपये से कोनी। बेटा, माँ बाप ने सारा बेरा हो है, इब भी तू साच्ची ना बतांदी। बता, के बात से? बाबू, या ए बात थी। और फिर हमने बेरा कि घर बनाया था, उस पर लोन उठाया था, उनके किस्त आले के फोन आवे हैं, अर इब रुपये है कोन धोरै। अरे बाबू, तू ए बता इब, कड़े तक किस्त भरां, इस बात की टेंशन हो रही है बस। बेटा, समय बलवान होया करे, कदे धूप की तो छाया करे। आज दुख का दिन है तो कल सुख भी आओगा, लेकिन हम तेरे गेली खड़े हैं बेटा, तू परेशान ना होइए। म्हारे तै जो मदद बनेगी हम करांगे। छोटी बहन आ रही है, मिल के रहिए। सही कहे बाबू, मन्ने भी बुरी कोन लागदी वा, बस वा थोड़ी चिड़चिड़ी रहे ना, तो उसका जवाब देना पड़े है मन्ने। तू घर की बड़ी बेटी अर वा छोटी, दोनों लाड प्यार में पले हो। तो बेटा, कसूर थारा कोनी, थारे सहन कोनी होंदी बात। बाबू, बस वा ए है, इब कई कई दिन में फेटे हैं, अर बचपन की यादें हैं, वो तो ताजा होए जावे हैं। इब बचपन में नुए लड़ा करदे, अर इब भी नु हो रहा है, वो दिन उल्टे आगे। ठीक है, तो समझाइए तू, ठीक है ना बेटा? और तू समझदार बेटी, मेरी बड़ी बेटी। ठीक है बाबू। ठीक है। मैं एक बात कर लूँ। हाँ, कर ले। सविता, तू एकली आई, तू बटेऊ ने गैल क्यों ना ले आई? तो माँ, उनने इतना टाइम कित है जो आड़े चक्कर काटे जांगे। अर मैं तो न्यू पछता रही हूँ, मैं एकली भी क्यों आई, अर जो उन्हें लिया होता, मेरी तो और बेइज्जती करवाओ थम आड़े। बेइज्जती क्यों करवावे, सुथरा लागे, बाहण बेटी ने देखां के भाई बटेऊ गैल आई सै। जै या उषा ना होती ना, तो सुथरा लागे, अर या तो बेइज्जती करवावे, वो तो एक मिनट में कह दे रे, अक तेरी तेरी बाहण गेला ना बनती। उसने के बेरा, अक बाहणां की ना बनती इनकी। तो आड़े आके ये ड्रामे देखे तो उसने बेरा नहीं लागे रे। न्यू कर, पाणी पी ले अर घाम हो जावेगा, चाल तन्ने बाजार में ले चालूंगी। आई ने वार ना होई, बाजार में ले चाल, पहला डटूंगी पे। ये पैसे बरते जावेंगे, तन्ने एक सूट दिवा ल्याऊंगी बढ़िया सा। ठीक सै, दवा ल्याइए फिर सूट, मैं के नाटूं। हाँ, अर सुण, कदे रुक्का मारे ना, चुपचाप ते लेके जाऊंगी, उसका तो मन्ने ले राख्या है सूट। हाँ, हाँ, ये भेदभाव तो तन्ने करने आवे हैं। उसका बड़ा पहला लेके दे दिया तन्ने। तो वो ले ले, उसने दिवा ल्याऊंगी। मैं क्यों ले लूँ वो? मैं तो अपनी पसंद का लेके आऊंगी। तो मैं तो कह रही हूँ, तू चुपचाप तो लिकड़ ले, और जो उसने देख ली है ना, और तो फिर वा रामायण बकेगी। ठीक सै फिर, चल। चल आ जा। चल तो मैं फोन ठा ल्याऊँ। तावली लिकड़ आइए। कित जावे? जाड़ में तीस लाग रही है, डॉक्टर के जा सूं दवाई लेने। इतनी तो ठीक थी। तो माँ, इसके आगे भी झूठ बोलण की जरूरत है के? बाजार में जावां सूट लेण और जाती हाण हमने मत टोक्या कर। कड़ जाओ? बाजार में जावां हां, बहरी हो रही है के? तो फिर मन्ने क्यों नहीं चलती? ए, मजाक करे सै। मेरी बात सुन, तेरे ते गेला बाजार में ले जाके अपनी बेइज्जती करवानी है? पहने तो तने ये चीथड़े हैं, 200-200 रुपया वाले। तू जागी, तू ल्यावेगी होने 2-2 हजार के सूट। ल्याऊंगी मैं तो 2-2 हजार के। चुप चुप आड़े पड़ी रह, मैं आपे ले आऊंगी तेरे खातर भी। तू ले आऊंगी। फिर लड़न लागी। आज तेरे ते के समझाई थी मन्ने? बाबू, मेरी बात, एक झूठ बोल के इसने बाजार में लेके जा सूट दिवाण। बाबू, इस ते समझाना और भीत में मुक्का मारना बराबर है। तेरे ते मुक्का मारण की कोई ना कहंदा, ठीक सै? आज तू के घाट सै फिर? तू भी आराम से बात कर सके है। तुम सारे हाण मन्ने क्यों कहा करो? आए बेटी, हाथ जुड़वा ल्यो है, मान जाओ ना, के जुल्म हो गया? या ना मानना माँ, रोला तो इसकी वजह ते बढ़ा है। इसका सवाण तो कोन्या कि इसने बाजार में क्यूकर लेके जा है? सवाण तो तेरा कोन थी, मैं आ रही हूँ ना। ए, बाजार में। चुप कर। मैं कहूँ था, इन दोनों के बीच में ना बोल्या कर। ये जड़ै दोनों कट्ठी होंगी ना, उड़ै न्यू महाभारत मचेगी। तो या महाभारत भी थमने छिड़वाई थी, जरूरी थी हम दोनों कट्ठी बुलानी? इन्हें फेर बुला ल्यो रे। या गलती मेरे ते हो रही है, जो मैंने थारे ते जन्म दिया। तो माँ, गलती तो तेरे ते हो रही है, जो इस बरगी निर्भाग पैदा कर दी तने। हाँ, या है माँ, देख ले। इसके बटेऊ धोरे फोन क्यों ना कर देती, इन्हें ले जागा आके। ए, इसके धोरे नहीं, बटेऊ तो तेरे धोरे फोन करांगे। बाबू, मैं तो कुछ कहती ए कोनी, मेरे जितनी शरीफ औलाद तो ना किस्मत आले ने मिल्या करे। तेरे बरगी औलाद होनी ए बेकार सै, क्यों पैदा करी थी तने या? इसने डांट ले माँ, ना माड़े बना दूंगी ना, ठीक। ना तो के करेंगी तू, हैं? छोरी। ना तो बेरा ना के कर दूंगी, तू काबू में ना आवे। बस का कोनी सै। हाँ, ए। जोर ना दिखाइए, मन्ने मत दिखाइए। दोनों भीतर जा। चलो, जा बाबू भीतर। ई ना तो कहे। तू बटेऊ धोरे फोन कर। सारी है ना। इनका तो कती न्यू पै नहीं, अक म्हारा बाप छो में आवेगा। क्या कहे माँ? वो छोटी सै, उन्हें समझा के रखा करो। बंटी सुबह इस घर की। थारा दोनों भाणा का शर्म कोनी? पड़ोसी देखते होंगे, क्या देखते होंगे, इनकी छोरी आगी, जूत बाज जाएगा इनका। कोई इन मान तान दे के राजी नहीं म्हारे तो सिवा। ये इतनी बेशरम हो रही है, इनने जमा थुकवा दिया म्हारे मुंह पे। हाँ माँ, हमने तो बेरा नी के के करवा दिया, सारा दिन पीछे पड़े रहे सैं। सुन ली, इनका डर माड़ा भी नहीं है, अरे नाक पलान की कोई जरूरत नहीं सै। मैं मर भी जां ना, इन्हें ना बुला लिए। ना, छिक ली मैं तो कती इन पे। अरे हम के मर जावां, ये मर जावां, दोनों रांड कट जावे। इस तै अच्छा है ना, हमारा औलाद ना होती ना, तो बढ़िया ही रहता। नरक बना दिया जी उन्हें छोरियां ने। बैठ जा, पानी ले आऊं तेरे पे। बस पी रखा पानी। अर बटेऊ धोरे फोन कर दे, इन्हें ले जाके हटता। कर दे, मेरे बस की बात कोनी। मैं ही मिलाऊं फोन। के समस्या? ना रहण दे, आग तो घर में थोड़ी लाग रही है। के करे? मानना भी तो कोनी ना, मान जिया मैं। राम राम जी। राम राम जी। आ जा बेटा। राम राम बेटा। बैठ जा बेटा, आ जा, बैठ। घर ना ठीक थे बेटा सारे? हाँ, ठीक ठाक जी। आप माँ बाबू? सारे ठीक है जी। बैठ। काम कुम ठीक चल रहा है? काम ठीक चल रहा है जी। किस तरह फोन करया आपने एक ना में? कोई ना, ठीक ठाक तो सैं सारे घर ना? हाँ, सारे ठीक है बेटा। सारे ठीक सैं बेटा। पाणी की कही छोरी नै। ए सविता, उषा, ए पाणी ल्याइयो, बटेऊ आया सै। आ जावेंगे। मैं तो डर और गया, एकदम फोन करया, मैं कहा, इब तो गई थी उषा, के बात होगी भला? सारे ठीक ठाक, राजी खुशी, बस न्यू सै, छोरी आ रही थी, ले भेज देंगे इब। हाँ, अपना घर संभालो टाइम तै। अकेले आगे, छोरा नै ना लेके आए? छोरा तो स्कूल में जा रहा था, मेरे तो एकदम फोन गया पापा का, के बात होगी? अकेले ले आए। के बात जीजा, ये छह केले चाले के तौर पे? ये चिक्कू भी सै। मैं तो तेरा तो भरे जाओगा। मैं तो न्यू सोचूं थी मेरी बेबे कै शर्म कोन्या। पर ले, ले, छोटा। आगे बेटा, आ जा, तू भी आ जा बेटा। जा। खुश रहो। बात न्यू क्यूकर आया अचानक? मन्नै तो फोन ना करया था। बढ़िया भाई। बैठ, बैठ। ठीक सै कटेगी राम तरिया। आ जाओ, खाट पे आ जाओ। उरै आ जाओ। फोन मन्नै करया था बेटा। बेटा, के बात सै? मैं घणे परेशान लागूं, छोरी नै देखण ला रहा हूँ। तेरे फोन आवें हैं उसे टाइम इसके भाई हाव-भाव बदल ज्या हैं। के दिक्कत सै, के परेशानी है, बता। बाबू, इन तै के दिक्कत परेशानी पूछो थम, किते नहीं के तली में हाथ लाग रहे, और लाग गए तो लाग गएंगे। छोरी, चुप हो जा तू। बाबू, रहण दे, इसके बोलण के दिन हैं अर म्हारे सुणन के दिन हैं, सुण लेवांगे हम, के हो गया? भाई, थोड़ा बखत माड़ा चल रहा है, आपनै बेरा है पापा, वो काम में थोड़ी ही नुकसान सा हो गया था, तो उस वजह से थोड़ी परेशानी चल रही है। भाईचारा वो भी थोड़ा गेली लाग रहा है, बस माड़ा ही टाइम चल रहा है। कोई ना बेटा, बुरा समय है, गुजर जाएगा। बस इसे आस पे बैठे हाँ और अपनी कोशिश तो करने लाग रहे हाँ। फिर हम दोनों इकट्ठे बुला रखे, के बात चल रही है? किम्मे ना जी, मन्नै कही थी बाबू तै अक चली जाऊंगी मैं, मिल फेट तो लिए सारा तै। ना ना जीजा, इसी कोई बात कोनी। अर म्हारी दोनों भाणां की एक मिनट भी ना बण्या करती। ज्यांतै बाबू नै बुलायो थम फोन करके। अर गलती तो सारी मेरी ही है, जीजी की कोई गलती कोनी। अर बेबे, मेरे तै गलती होगी तेरे तै समझण में। मन्नै ना बेरा था कि थारे हालात इतने माड़े चाल रहे। जब मन्नै इन बातां का बेरा होता तो मैं तो थारे तै कदे भी कुछ ना कहूँ। ना ना सुरखा, गलती तो मेरी भी है। अर मन्नै सगी भाण होके थारे तै समझण में कमी छोड़ दी। न्यूए समझाऊं था बेटा, हाथ ना हाथ का सहारा होया करे, भाई ना भाई का सहारा होया करे, बाण ना बाण का सहारा होया करे। बाबू, मेरे तो आज लग यो बहम था अक थम मेरे तै कम द्यो हो और इस तै फालतू द्यो हो। यो ए बहम बैठ रहा था मेरे दिमाग में, ज्यांतै मैं इसकी गेला कदे बणा ए ना पाई। बेटी, माँ बाप कदे एक हांडी में दो पेट कर सके है? कदे भी ना। गलती होगी माँ मेरे तै, थारे तै भी समझण में और इस तै भी समझण में, पर आगे मैं आ गलती कदे ना करूँ। मेरे तै भले कम दे दियो थम, पर इसका कर दियो। पागल हो रही है के? तू मेरी छोटी बाण सै और तेरा हक बणै है घणा लेण का तो, है ना बाबू? हाँ बेटा, या स्याणी बात इब करण ला रही, इतने दिन तो हम समझाण ला रहे, थारा समझ में नहीं आई, सींग में सींग फंसा रहे थे। लड़ाई करे थे? उषा, तै मन्नै किस काम खातर भेजी थी? जो काम भेजी थी, वो बात तो तन्नै पापा आगे करी भी कोनी होगी। अर अपना ब्याह में कोडी थी, तू इसके गेली लड़न लाग रही, तन्नै शर्म नहीं आवे? लड़ूं ना थी जी मैं, वो तो म्हारी बचपन तै न्यूए नोक झोंक चलती आवे थी। नोक झोंक थी या? जब थम नहीं आंदे ना, तो एक आधी तो मरी पावर। तुम अपनी जाण की तैयारी कर ल्यो, अक और डटोगे दो चार दिन? माँ, मुश्किल तो म्हारी बणी है, इबे तो रुकांगे दो चार दिन, हम ना जावां इबे। अरे इकट्ठे बाजार में चालांगे, दोनों भाण एक से सूट लेके आवांगे। मन्नै तो इब भी डाउट लागे सै कि थारे दोनों देख के डर रही सै। ना ना बाबू, डरां क्यों थे? इनतै के डरना है? ए बेटी, हम तो रुपये दे देंगे, और जो कुछ खरीदना है ना, तुम उड़े जाके न खरीद लियो। ना माई, जाना तो ठीक कोनी सारा ने इकट्ठा। अच्छा। दो चार दिन डट के आ जाएंगे, नहीं तो ये पड़ोसी भी न्यू कहेंगे, बटेऊ आए थे, एकदम चले गए, तो ठीक सा कोनी लागेगा। ले, हम खाना बना देवां। बेटा, रुकांगे, सारी बात करियो, बेटी भी घर नै है। और सब तै अच्छी बात तो मन्नै या लागी, थारा आन दे घर में सुख शांति होगी। इसी के दिक्कत चल रही है भाई साहब? बेरा नहीं, मैं भी आपका आगा आगा आया हूँ, बताण लाग रहे पापा के। रिश्तेदारी का के फायदा जब न्यू नहीं बताओ, थारा क्या लोड़, के दिक्कत लाग रही है ना पापा? बेटा, बताया कर, कोई परेशानी दिक्कत आ जा तो बताया कर। बस ये तो थोड़ा टाइम खराब चल रहा है भाई साहब। बेटा, बेटियां तै प्यारे जमाई हो सै, अर जब थम अपनी परेशानी ना बताओगे तो हमने के बेरा पाटेगी? बस इब के बताऊं, बतांदे भी शर्म आवै थी मैं। वो काम में थोड़ा नुकसान सा हो गया था, अर भाई ने भी थोड़ी गद्दारी सी कर दी, घर की बात थी, के तो बताऊं और के नहीं। अरे बेटा, शर्म, अरे माँ बाप तै भी शर्म आया करे बतांदे ने। हमने बता बेटा, कोई दिक्कत आओगी, तेरी सारी परेशानी में हम तेरे गेली खड़े हाँ। मन्नै उषा तै बताई तो थी, उसने बताई कोनी के आप तै। उन्हें लड़न तै फुर्सत कोनी मिली। उनकी तो कुत्ता बिल्ली वाली लड़ाई थी। मन्नै तो उसतै मोटी मोटी बात समझा के भेजी थी, न्यू न्यू माँ तै बात कर लिए पहले तो भाई, यो देखियो घर का, किमे सहायता मिल जाए तो 50-60 हजार रुपये तो। तो आप सीधा फोन मिला दियो, मैं तो साडू था वहाँ, मैंने तो बताया इसको थे। सुनो तो भाई। न्यू करियो, 1 लाख रुपया कटवा के ल्या दियो। ल्या दूंगा, बेटे दोनों मेरे, दोनों ही मदद करूंगा मैं। और थारी परेशानी ना समझाएंगे तो और किसकी समझ?